कि जिनगी के तार ला जोर के तो देख, कि जिनगी के तार ला जोर के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। अरे गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, अरे कि गुरतुर हो जाही संगी भाखा ह तोरो, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव रामफल साहू अउ आप मन देखत हवा आपके अपन चैनल रामफल साहू CG 21। तो आवव, आप जम्मो दर्शक मन के हमारी ये चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज हमन एक ऐसे कलाकार से गोठ बात करबो, जेन कलाकार ह अपन शायरी, अपन शेरो शायरी अउ अपन छत्तीसगढ़ी जेन भाखा हे, बोली हे, वो सब के माध्यम से जेन हे छत्तीसगढ़ अउ अपन आसपास के क्षेत्र म एक अलग ही पहचान बनाए हवय। तो संगवारी हो, ज्यादा देरी न करके हम गोठ बात के सिलसिला ला शुरू करथन अउ जानथन कि ये कलाकार कोन हरे ये, कहाँ के रहइया ये, अउ ये ह अपन गीत संगीत के सफर ला कैसे शुरुआत करिस हे, पूरा विस्तार से जानबो। एखर ले पहिली जेन ये चैनल म नया होहा, वो ये चैनल ला सब्सक्राइब कर देहा अउ बेल आइकन बटन ला घलो चालू कर देहा, ताकि आगे अवइया वीडियो आप ला सबले पहिली देखे बर मिले। तो संगवारी हो, अंत तक ये वीडियो म बने रहो। नमस्कार, जय जोहार भैया। नमस्कार, जय जोहार भैया। सबले पहिली ये हमर भाई रामफल साहू के बहुत बहुत धन्यवाद, जेन ह मोला ए लायक समझिस हवय कि इंटरव्यू ले बर मोर घर म आए हे। तो भैया, सबले पहले आप मन अपन नाम बतावव। भैया, मोर नाम हे रामफल साहू, लोग मुझे प्यार से RK जी कहते हैं। तो संगवारी हो, आप मन ल बता देता हूँ, आज मोर खुद के इंटरव्यू हे, मैं ज़्यादा कुछ नहीं बताऊँ, मैं सिर्फ आप लोगों को एक छोटी छोटी शायरी बताना चाहूँगा, जो यदि आप लोगों को पसंद आएगा तो वीडियो को लाइक कर देना, शेयर भी कर देना, और यदि आप लोगों को वीडियो बहुत ही ज़्यादा पसंद आए तो मेरे चैनल को सब्सक्राइब भी कर देना। तो संगवारी हो, अंत तक ये वीडियो में बने रहो। आप मन ल मैं एक छत्तीसगढ़ी मस्त शायरी से शुरुआत करत हूँ कि जिनगी के तार ला जोर के तो देख, कि जिनगी के तार ला जोर के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। अरे कि जिनगी के तार ला जोर के तो देख, माटी संग मया ला घोर के तो देख। अरे गुरतुर हो जाही संगी भाखा हा तोरो, अरे कि गुरतुर हो जाही संगी भाखा हा तोरो, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख, छत्तीसगढ़ी म थोरकुन बोल के तो देख। तो संगवारी हो, आप सब झन ल बताना चाहूँ कि हमन ला अपन छत्तीसगढ़ी बोली म किसी भी प्रकार के कोई प्रकार से झिझक नहीं होना चाहिए, कोई शर्म नहीं होना चाहिए। कखरो में बोले म हमला छत्तीसगढ़ी बोली म जेन हे कोई शर्म नहीं होना चाहिए, काबर के छत्तीसगढ़ी भाषा हमर बोली ये, हमर मातृभाषा ये, जन्म से ही हमन छत्तीसगढ़ी ला बोलत आए हन, सीखत आए हन। तो मैं जम्मो दर्शक मन से प्रार्थना करहूँ, अनुरोध करत हूँ, विनती करत हूँ कि अपन छत्तीसगढ़ी बोली ला कखरो सामने बोले म किसी भी प्रकार के कोई प्रकार से जेन हे शर्म महसूस मत करे करय। यदि कोई आथे तो ओखर सामने में छत्तीसगढ़ी भी बोले करय। यदि कहीं पढ़े लिखे बर जात हव तो वहाँ छत्तीसगढ़ी ही बोले करय। अपन छत्तीसगढ़ी भाषा ल जेन हे हमन ला बढ़ावा देना हे, काबर कि हमन देखथन कई ठी स्टेट में, अलग राज्य में, जैसे कि हमन महाराष्ट्र ही चल देबो तो वहाँ से बड़े से बड़े पढ़े लिखे मन भी हमर सामने में जेन हे अपन मराठी बोली में बोलथे, काबर के महाराष्ट्र के मातृभाषा जेन हे मराठी हे। महाराष्ट्र जो राज्य हे, वहाँ के मातृभाषा मराठी हे। वैसने हमर छत्तीसगढ़ के भी मातृभाषा का हे? छत्तीसगढ़ी बोली हे। हिंदी तो हमर पूरा भारत के, हिंदी बोली जेन हे हमर पूरा भारत के पहचान हे, मातृभाषा हमर भारत के। लेकिन यदि हम छत्तीसगढ़ में रहिथन, हम छत्तीसगढ़ी बोलथन, तो हमला छत्तीसगढ़ी बोली बोले म कोई प्रकार से कोई परेशानी नहीं होना चाहिए, कोई लाज या कोई झिझक नहीं होना चाहिए। त मैं जम्मो दर्शक, जम्मो संगवारी अउ जम्मो जेन ए वीडियो ल नइ देखत होही, ओकरो से प्रार्थना करत हूँ, अनुरोध करत हूँ कि हमला अपन छत्तीसगढ़ी बोली बोले म कोई प्रकार से कोई परेशानी या कोई लाज शर्म नहीं करना चाहिए। जितना हो सके हमला अपन छत्तीसगढ़ी भाखा ला अउ दूसर में बगराना चाहिए, बताना चाहिए कि हमला छत्तीसगढ़ी में बोलना चाहिए। काबर कि हमर छत्तीसगढ़ी बोली इतना गुरतुर हे कि यदि हम शुद्ध छत्तीसगढ़ी में जब बात करथन, त एकदम ओमा जेन गुण हे, वो गुण म हमला लिप्त हो जाथन। अउ इतना मिठास हे हमर छत्तीसगढ़ी बोली म कि बताया नहीं जा सके। तो इसी के साथ आप लोगों को एक और छत्तीसगढ़ी बोली से संबंधित एक गीत सुनाना चाहूँगा। एक गीत नहीं, गीत तो नहीं है कि एक शायरी, जेन हे बेवफा शायरी हे। जब दो प्यार करने वाले प्रेमी और प्रेमिका साथ प्यार करत रहिथे, तो ओखर बीच शुरुआत में तो अच्छा, मतलब, ओखर गाड़ी ह चलथे, लेकिन धीरे-धीरे चल के आगे एक वक्त ऐसा आथे कि लड़का ह लड़की ल धोखा दे देथे या लड़की ह लड़का ल धोखा दे देथे। जेन अच्छा चलत रहिथे गाड़ी ह, ओमा ब्रेक लगे बर शुरू हो जाथे। तो एक लड़की जेन जब लड़का ल धोखा देथे, तो वो लड़का वो लड़की ल विदा देते हुए प्यार से समझाथे, जब नहीं समझे, अनेक प्रकार से समझाथे कि तैं मान जा, मैं तोला अति प्यार करत हूँ, तोला अति लव करत हूँ, लेकिन लड़की फिर भी नहीं माने। मैं जाहूँ मतलब जाहूँ, मैं तोसे प्यार नहीं करँव, मोर कोई दूसरा मिल गे हे, मैं ओकरे संग रहूँ, मोर खुशी ओकरे संग हे। ऐसे करके लड़की ह अपन जेन पुराना लवर रहिथे, ओला छोड़ के चले जाथे। तो संगवारी हो, उसे जब छोड़ के चले जाथे लड़की ह, तो लड़का ह ओला विदा देते हुए एक शायरी बनाथे, बोलथे ओकर सामने म, वो इस प्रकार से बोलथे कि बुरा हालात म मोर, मोला अउ परेशान झन कर, कि बुरा हालात म मोर, मोला अउ परेशान झन कर, अगर इश्क हे त इश्क कर, कोई एहसान झन कर। अरे मैं गाँव के हंव त मोला गंवार समझत हस, अरे मैं गाँव के हंव त मोला गंवार समझत हस, तोर हर एक बात ला मानेंव त मोला बेकार समझत हस। अरे कि रात रात भर तोर सपना म मैं जागे हंव, हर मंदिर हर देवाला म तोला मांगे हंव। अरे कि रात रात भर तोर सपना म मैं जागे हंव, हर मंदिर हर देवाला म तोला मांगे हंव कि का होइस जेन तैं मोर नहीं हो पाए। मैं तो अपन जान ले ज्यादा तोला चाहे हंव, मैं तो अपन जान ले ज्यादा तोला चाहे हंव। अरे मोर साथ बिताए हुए तोला ओ जमाना याद आही, अरे कि मोर साथ बिताए हुए तोला ओ जमाना याद आही, जेन दिन तोला कोनो धोखा देही ना, ओ दिन तोर ये दीवाना याद आही। अरे ले जावत हस त तैं जा अब, तोर बिना मैं जी लेहूं। अरे ले जावत हस त तैं जा अब, तोर बिना मैं जी लेहूं। अरे तैं नहीं त तोर याद के सहारे मैं जी लेहूं। अरे तैं नहीं त तोर याद के सहारे मैं जी लेहूं। तो संगवारी हो, ऐसे एक लड़का जेन हे अपन प्रेमिका से अति प्यार कर देथे, ओला विदा देते हुए ये शायरी बोलथे। अब वो कहिथे कि जा, मैं तोला अतका समझाएंव, अतका प्यार करेंव, अतका हर चीज तोर ऊपर लुटाएंव, लेकिन तैं मोर प्यार ला नहीं समझे। त जा मयारू, मोर दिल में हमेशा तोर लिए जगह रही। यदि तोला कोनो दिन कोई तोर लवर तोला धोखा देही ना, ओ दिन तैं फेर आबे अउ मैं तोला एक्सेप्ट करहूँ, नहीं करहूँ, नहीं कहूँ, लेकिन तैं हमेशा याद रखबे कि या लवर या आरके तोला कतका प्यार करत रिहिस हे। ऐसे कहिके लड़का जेन हे रो रो के ये शायरी ओकर सामने बोलथे। तो संगवारी हो, आज इतना ही, फिर आगे वाले वीडियो में मिलेंगे नए शायरी के साथ। तो हम रोज एक नया नया शायरी, एक नया कलाकार मन से मिलावत हन। तो आज यहीं तक हमार गोठ बात हवय संगवारी हो। अउ ये ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद, हमर ये वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अगले दिन हम फिर मिलेंगे नए वीडियो के साथ। तो जय जोहार संगवारी हो।